अगर आप भी चाहते हैं दंगल म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो रेड कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। दंगल म्यूजिक प्रेजेंट्स रिकॉर्डिंग बाय डीजे विकास राज स्टूडियो। म्यूजिक डायरेक्टर विकास सैया मिलल बाकी सनवारे रोज खेतवा में तू भी गधेला। सैया मिलल बाकी सनवारे रोज खेतवा में तू भी गधेला। आवेला घरे लागिला घरे धक्का न दूरी करेला। दिन भर का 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 म्यूजिक डायरेक्टर विकास जो बता बिले दे सखी उनका रे चूरबा में से उनका तब उनका रे जब थोड़े कालाई चूड़ी चुनका रे हो सोनिया धोके छोड़ावे लाथुनका रे सुनिया लागे जो लहंगा में सदा दहिया के दर्द हरेला। आवेला घरे लागेला घरे आवेला घरे लागेला घरे धक्का न दूरी करेला। दिन भर का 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 म्यूजिक डायरेक्टर विकास सोनिया कीड़ा दसीना जब साटेला नहीं बोली तो रुस जाला बातेला कभी फिरी तो फिरी दे हो जातेला सखी जब मानेला तब जाके हटेला। राइटर मिथलस दीवाना हो खादो पानी से नमी हाय बढ़ला। आवेला घरे लागेला घरे आवेला घरे लागेला घरे धक्का न दूरी करेला। दिन भर का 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 सैया मिलल बाकी सनवारे रोज खेतवा में तू भी गधेला। सैया मिलल बाकी सनवारे रोज खेतवा में तू भी गधेला। आवेला घरे लागिला घरे धक्का न दूरी करेला। दिन भर का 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 दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो नौनौरा।